जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा, अउ मैं ह खाना खाए बर आए हव संगवारी हो। लंच टाइम हो गे हे अउ 2 बजे हे अभी, अउ मैं ह, मोर लइकी मन साग नी बनाए हवय, अउ अपन मन खा खा के सोए हे मस्त। का साग बने हे? तेला तुमन बतावा। तैं बता ना, तैं नया नाम दे हस ओकर। अरझटहा भाजी बनाए हे संगवारी हो, मैं नी खाव। अउ भाजी अउ दार कोन खाथे, इधर जग पूछा। छोटे लइका हे घर में तो दाल बनना जरूरी हे। त मैं ह अपन बर पता बड़े लइका हे। उपाय करत हव, मैं खाहूँ बोरे संगवारी हो, अउ मैं पीसहूँ आमा के चटनी। त मैं देखात हव आप मन ला। देखो, मैं आमा के चटनी अपन बर पीसत हव। मैं ले लिए हव लहसुन अउ प्याज अउ आमा अउ मिर्चा भी नइ रखे हव, सूखा मिर्चा डालहूँ एमा। अउ अम्मा कहत हे अक्ति नइ होहे खावत कहिके, त मैं कल के अपन भांचा ला 10 रुपया दे डरे हव आमा के सेती। ये दे, उदबिदहा भांचा अतलंग। चटनी पीसेंगे इसका, खाओगे ना? तंदूरी मत चाटबे बेटा, बीसी हो जाही। अच्छा, छीलो ना, खाऊंगा। हाँ, ले। चटनी, चटनी खाओगे आप? नहीं खाओगे क्या? त ठीक है संगवारी, मैं पहली छील लेथव सबला, ओकर बाद आप मन ला दिखाहूँ मैं। त देखा संगवारी, छीलत हव, एक टिचर्री आमा हे, एला चिंटू ल दुहूँ मैं। ये ह खट्टा नहीं है ज्यादा, कलमी आमा हे। कोन लाए रहिस हे? कोन लाए रहिस हे एला? रिया के बाप। तभी दे रहिस हे। मुझे बड़ा सा चाहिए, छोटा सा नहीं। चल, अब हो गया। देखा संगवारी, अपन बर कैसे पीसत हे ना। अभी मैं के तो पीसते, अम्मा के तो तक पीसते। तुमन पीसे ह मोर बर, काम करके आए हे बेचारा ह, पीस देबे, खाही कहिके नहीं कहत हे, है ना? हाँ, वो तो दिन भर काम करता था। दो धूप में बैठे तेरा देख। चल छाया में आ इधर। दूध हरी पता चलती है। हाँ, अम्मा खवा सकते हैं। प्याजो डाल दिए हम संगवारी हो छोटे से। प्याज। अउ ए वाला मिर्चा। प्याज, मिर्ची, लहसुन अउ ये नमक। नमक। मुतरू। देख तो तोर मम्मा के स्वाद ला। आमा थोड़ा थोड़ा कुचल लेना। हमू खाबो ना बेटे का। वासना तो मिठावत हे। हाँ मामा, मिठावत हे। ए तो संगवारी हो, ओकर चटनी पिसा गे स्पेशल। अब खाही हे लबलबवा, लबलबवा। बोला। दे नमक वाले को दे। दे बेटा दे, उठा ना तो। चिंटू के आमा खवई ल देखा था। एती बर एती प्याजो रखे, प्याज और बासी और चटनी। मत खा ले तो चूचू लग जाएगा, मैं नहीं जानती। फिर कैसे करेगा हासू हासू करके बता। ये देखत पूरा व्यवस्था में पूरा भात भी निकाल रही। गुड। अब बोरी भी है। अब नहीं है आमा। नहीं। चल, फ्रिज बंद कर। ये देखो संगवारी हो, प्याज काट लिए हम मस्त, अउ चटनी। अउ ये कैसन आमा खाही दे लइका ह गा, ये तो छील छील के देवत जात हे, हु हु खात जात हे। हमर इहाँ अभी लाइट नहीं है संगवारी हो, सबके हे, अउ डोल गे हे ओ जगह ले तार ह, अभी जाके ओला बनाहूँ मैं ह, फिर आ जाही। तो मैं ह खा लेथव खाना। हमारे अभी 4 बज के 50 मिनट हो गए हैं। अभी बस पैरदानी वाला धोरी से, ते मैं ला के रख रही हूँ, लगा के, तो बस कपड़ा मन भी तैयार हो गए, घर आना है। तो पहले तो मैं पैरदानी वाला लगा देता हूँ सबकी जगह में। एक ठो ला तिबरा अंदर म कर देथन। अब किचन के बस बचिस। देखो। एक ठो ला ए मेर, एक ठो ला। बस सब डब्बा डिब्बी मन भी धो धा के मांज के मस्त रखे रहे। दे बस अभी साफ नहीं होएला, बस साफ करना है, फिर बाकी सब साफ है। तो संगवारी हो, एती बर सब्जी भूंजे ल मैं चढ़ा दिए हंव। 5:30 हो गए हे। बरबट्टी अउ आलू के सब्जी। एती टमाटर अउ धनिया दोनों कटा गे हे। देखो घड़ी, सबसे पहली टाइम से शुरुआत करथन अभी सुबह के। ए देख लेवा, देख सकथा आप मन कै बजे हे तेन ला बताहा कमेंट करके, है ना। तो चलो सबसे पहली आप मन ला किचन लेके चलथन, है ना। हमन सुबह उठथन तहन हमर किचन में ड्यूटी लग जथे। तो सबसे पहली आप मन ला भी किचन से ही शुरुआत करबो। इतना मस्त सब्जी बने हुए हे आज, देख सकथो आप मन। का सब्जी हे आज, आप मन कमेंट करके बताहा भाई, मैं नहीं बतावत हूँ। देख के दुरिहा से देखबो, है ना, लार मत टिपके। फिर चलथन बाहर। आज हमर मन के नाश्ता पानी हो चुके हे और ये आज नाश्ता के बर्तन धुल चुके हे। नहीं धोबे ना तो शाम कन बर बहुत सारा बर्तन हो जाथे। और देखथन सब का का करत हे। ये दे, नानू बैठे वीडियो बनात हे, मैया पेपर पढ़त हे। और लाडो का करत हे? का करत हस? का करत हस बता? बोल ना, बोल ना जल्दी। दही जमा लेस मुंह म, दिखा, दही दिखा। बोल ना, का करत हस? चिंटू बहुत बढ़िया बोलथे छत्तीसगढ़ी में। बोल तो बेटा, तू मन का करत हस? बोलो। तुमन का अच्छा खाए? नहीं बोलत हे, दही जम गे हेवय। भूख लग रहा है इनको, तो देखो। हाँ जी, भात साग अब 9:30 होथे और सब्जी तो बन चुके हे, खाना बस नहीं बने हे, सब्जी बना के रख दिए हे। और मैं सोचत हूँ कि मैं चढ़ा देत हूँ खाना, है ना, फिर नहाए जाहूँ, नहा के आहूँ तो फिर मोला जोर के भूख लगने वाला है, काबर कि आज सब्जी वैसने बने, जब सब्जी बहुत अच्छा बनथे ना तो कम खाना चाहिए, तो फिर भूख लगथे। हाँ, ज्यादा मत खाबे सब्जी चक्कर में। भांटा, आलू, चना मांगे पाए हे, मजा आ जाथे खाए में। हमर पेट भर गया भैया, दो रोटी, पोहा भी हो गया। चलो, मैं चावल धो लेथंव और आप मन से मिलथन हमन बाद में। Bye guys. क्या क्या डालोगे? एक डब्बा, तीन डब्बा ना? एक तो और एक मोर। एक डब्बा कौन खा सकती? जिन ज्यादा, मतलब, अच्छा सब्जी बनथे, ओ दिन ज्यादा खा सब। बाय, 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 बाय। एती नानू झाड़ू लगाथे और मैं पीस लेथंव चटनी। देखो, कैत कैत के पीसबो जी। एदे अम्मा धर लिस एक ठा ला, एक ठा खराब हो गे। अउ चटनी पीसहूँ कहत रहे, तब कहाँ के चटनी, चटनी ह चटनी हो गे। भाई के नमक मिर्ची डाल के खा लेबो जी। गुदा देना वाला। गुदा गुदा ल खाबे। हाँ, तरी के खोटली ल दे। हाँ, खोटली ल खाबे। फ्रिज में नहीं रखे रहन, बाहर में रखे रखे, दे खराब होथे। एक ठो सुघर हे दे। सास बहू खोटली ल धर लिस दे। एही ह मीठ मीठ बढ़िया लगत हे कहाथे, एही ह खट्टा लगत हे कहाथे। तो एखर मैं जाथों चटनी पीस लेथों, और ये मतलब खोटली ल खाने मीठा लगथे ना। एला तैं बिन नमक के खा ले, खटोली ला। बेल के खटोली घलक अच्छा लगथे। चैत बैसाख के महीना बेल के गुदा ल खा, अउ ओकर खटोली में पानी पी के। पानी पी। क्या कर ले हो? ये फूल मन इतना सुंदर दिखत हे मेरा। पाए? दिखा। कुंदरू टोरे आए हे। डंडा धर के। ए मेर ढेखरा रहितिस त मस्त होतिस जी। कति? ढेखरा करे हे? चढ़े, चल देखबो चढ़े कि नहीं। तो ये देखो, एमा बिही फर चुके हे, लेकिन बेंदरा बर ए ह नहीं बचाए बेंदरा। अति फरथे फरे बर दो, मेर के तो काटे हे, ओ मेर के पेड़ ल, बेंदरेच के दुख म। ए दे कनेर भी फूले हे मस्त, ए दे बारी म। फूल टोर के लेगबो, जाबो त। वाओ, कुछ अच्छा चीज दिखा मुझे। ये देखो, कुरमा, एकदम मस्त दिखत हे। एला टोरहूँ खाए बर। ये सब खाए बर तो मैं आघू रहिथंव। ए छिंदी कांटा चुभत हे। ए दे नानू, आन देखबे रे कुरमा। अभी 12 बज के 17 मिनट हो चुके हे। अब बैठत हन हमन खाना खाए। ओकर से पहली पापड़ की जगह मुरकू तलत नानू, और पापड़ नहीं बचे हे ना, तो मुरकू तलत हे। और ये सब बारी से लेके आ रहे हैं तेन सब। और मैं खाना निकाल चुके हूँ ओदे, और मैं आप मन से बाद में खाना खाए के बाद।